जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। त्रिपुरा के पुलिस अधिकारी संग पांच लोगन के हत्या के आरोप म शख्स गिरफ्तार, जांच म जुटिस पुलिस। नारायणपुर म नक्सली के कायराना करतूत, सरपंच के बेरहमी ले करिस हत्या, जेसीबी मशीन ला करिस आग के हवाला, गांव में दहशत। केजरीवाल ह पीएम मोदी ले लगाइस कोरोना प्रभावित देश के उड़ान बंद करे के गुहार। प्रदेश कार्य समिति के बैठक म जेपी नड्डा बोलिस, अफवाह ला भुला के 2022 बर हो जाओ एकजुट। दिल्ली के पूर्व एमएलए आसिफ मोहम्मद खान गिरफ्तार, एमसीडी कर्मी ले मारपीट के आरोप। कृषि कानून बर संयुक्त किसान मोर्चा के नौ सदस्य के कोर कमेटी बैठक शुरू। छत्तीसगढ़ में एनसीसी अउ एनएसएस विंग के विद्यार्थी नशा मुक्ति बर करही जागरूक, निर्देश जारी करिस। राजस्थान म दलित व्यक्ति के बारात म पथराव, पुलिस ह 10 लोगन ल करिस गिरफ्तार। कोरोना के नवा वेरिएंट ओमिक्रॉन ले भारत होइस सावधान, 12 देश के यात्री बर स्क्रीनिंग करिस अनिवार्य। उत्तराखंड सत्ता संग्राम 2022 बर भाजपा के एसटी मोर्चा के दू दिवसीय कार्य समिति आज ले शुरू। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।